टीना प्लास्टिक जूता चप्पल शीशी बोतल जूता का समाचार हो? ठीक बा बाबू ओ हां गिलास में लिया ना पानी तनी कूला कॉल ठीक बा बाबू लिया तनी बैठल बैठल ता ठहर पे पानी चाहिए लाई कूला कर टीना रुका बेचे के बा का बेचे के बा चलो ना बा सामान चलो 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 रुका ये घर बा रुका मार दवा ले किले को लेबो तू तोड़ के लेबो अरे तू दो ना तारा पैसा से काम बा हमरा सामान लेला से काम बा द पैसा द क रुपया दी बोलो द ना क रुपया द 2 रुपया दे द 2 रुपया द ठीक बोलो द अल्लाह टीना प्लास्टिक शीशी बोतल अल्लाह टीना प्लास्टिक रुका रुका कैसे से लेते रहो केसों से सामानों से क्या कर लेते रहो केसो लेता नहीं डिबो वो लेता नहीं ये काहे खातिर खराब रे नहीं खाना बनी एगो सामान बेचे के बा दिखाओ तो का बेचे के बा लो देखो है ये बेचे के बा दी बाबा तो जानल पहचानल ए मोर दिया तारा जानल लगता घर से ले आइल बनी अपना तो हमरे लागो तार क रुपया भइले कर क गो दी बोल 2 रुपया दो 2 गो ना बाबू 1 रुपया दी ना हम 2 रुपया में दे 1 रुपया बा ले ले ना अच्छा चल ले 2 रुपया ले पैसा वो कहां गिर गया अच्छा 12 रुपया ले ले हो गई जा अल्लाह टीना प्लास्टिक शीशी बोतल प्लास्टिक हां बोलो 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 कैसे से ले लो हां बाका दो लो मार दो बा तो अंगूठिया केस लागता है एगो दूगो पकलो बा कहां से ले आई बारो लेटिंग से भाग बहुत सारी वाला तो ले रुका पे लेने मुंह पर तो कहां से ले ले बारे के झाटा लगे केस देता रहा हम वो सब के केस ना ले नहीं बुझाई जो हट जो ना बेटे जो मत का बड़े ए बचिए लो टीना प्लास्टिक ओ कहां बाड़ी रे तनी बाबू ओ चला ना डोमा ठाकुर के खेतो पटा दिया सब लोग के गहूं बड़ियार बा हमनी के गहूं कमजोर बा पाइपवा लियाओ चलो पटा दिया पार्टी के ना पाइप तो हइले नहीं से कटुआ कबाड़ी से बेच देनी भेज देले पाइप हां साहब ते हमनी के अब खाइला पर दुलम कर देबे तो कालावा तक कबाड़ी आला तो चल के हमनी के अपन ओकरा के पाइप वापस ले ठीक ले लिए चल जाई ठीक ओकरा के बताइए जे महत बुझ लड़किया के पोल होई चलाई की पटावल छोड़ दे हनी सब के बाबू हवे हमारा कटुआ कबाड़ी वाला जोन पाइप ले लका 2 रुपया में चला हो कर भैया बाबू भैया ओए रुको महत बुझ लड़किया तो छोरा के टाई पाइप ले ले अरे काला छोरा पूछा अपना लड़का से बेचला खत्म अरे दे में चले बारे हां हम ही बेचनी है तो हमर पाइप दो कर 2 रुपया दे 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 2 रुपया पाइप दे अपन पाइप ले ले पाइप तोरा ऐसा पाइप हम लोग तो पता दे आज के बाद हमनी के गांव में देख ले तो गोढ़न तू चल भाग जा तारा ऐसा में चला के आज के बाद से आज गेले हमरा गांव में तो मार के गोढ़न तू जा तारा ऐसा ना के ढेर देखनी चल अपन खेत पटाओ चलो खेत पटाओ लिए